सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशेतानि नामानि त्रिसन्ध्यायापठेन राजनमयस्य सर्वसिद्धिकरं परां विद्यार्थी लभते विद्याधनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गते जगत् गणपति स्तोत्रं षड्भिर्मासे फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नाथ अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च गीत्वाय समर्पये तस्य विद्याभरेश्वरवा गणेशस्य प्रसादतः ओम गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो भ्रातेभ्यो भ्रातपतिभ्यो नमो नमो श्रीभ्यो श्रीपतिभ्यो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो नमो नमः गणपति देवताभ्यो नमः नमः विभुभ्यो देवी नमो जय पाप विनाशिनी बहुफलदे जय सोमवानि सोमकपालधरे प्रणमामि तो देवी नराधिप्रवरे जय भैरवदे अनिलन्नपरे जय अन्धकदैत्य विशेषकरे जय महिषविमर्दनि शूलकरे